अगुआ के मारब गोली हो, उठी मोर जान के डोली हो। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। उठी मोर जान के डोली हो, अगुआ के मारब गोली हो, जब उठी मोर जान के डोली हो। उठी मोर जान के डोली हो, अगुआ के मारब गोली हो, जब उठी मोर जान के डोली हो। दुल्हा भी जाए जान से जे बीच में हमारा बोली हो, अगुआ के मारब गोली हो, जब उठी मोर जान के डोली हो। अगुआ के मारब गोली हो, जब उठी मोर जान के डोली हो। अगुआ के मारब गोली हो, उठी मोर जान के डोली हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। उठी मोर जान के डोली हो, केतना मनैनी जग समझैनी कि करिले बहुत प्यार रे। सुन के बतिया अगुआ सारा करता ई गनोर रे, करता ई गनोर रे। केतना मनैनी जग समझैनी कि करिले बहुत प्यार रे। सुन के बतिया अगुआ सारा करता ई गनोर रे। भोल खिलाफे हो जाई हमारा, भोल खिलाफे हो जाई हमारा, गौआ चाहे पूरा टोली हो। अगुआ के मारब गोली हो, जब उठी मोर जान के डोली हो। अगुआ के मारब गोली हो, जब उठी मोर जान के डोली हो। अगुआ के मारब गोली हो, उठी मोर जान के डोली हो। उठी मोर जान के डोली हो, होई मरे बंदी जब मंगिया भराई। सुन होई हुई जगह दर रे, राज राजधानी के हुस्न मानी होई ओकर मर्डर रे, होई ओकर मर्डर रे। होई मरे बंदी जब मंगिया भराई। सुन होई हुई जगह दर रे, राज राजधानी के हुस्न मानी होई ओकर मर्डर रे। सरवन भगरित सुना हमारा, सरवन भगरित सुना हमारा, बोले से अब बोली हो। अगुआ के मारब गोली हो, जब उठी मोर जान के डोली हो। अगुआ के मारब गोली हो, जब उठी मोर जान के डोली हो। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।